देखी कैसा रिजल्ट लावेलो सो। हमार भैया लोग बड़ा पढ़े में तेज बारन बाबूजी। एक दिन हम मास्टर लोग के बतियाओ सुनले रही। वो लोग कहत रहन जा कि उनकर लड़का एक दिन कुछ ना कुछ जरूर बन जाइयो सन। हाँ बेटी, का शहर मास्टर लोग के कहल बात सच हो जाए। आज के दिन ऐसा बा कि हम कोई से बतियावल भी चाही ना तो पहले ही घबरा जाला कि दिन देर कुछ मांगे ना लगो। हम सुनले बानी बाबूजी कि हर रात के बाद एगो दिन जरूर होला। बेटी, यही उम्मीद पे तो हमारा लेखा आदमी जिंदा रहेला। लेकिन बेटी, ये दुनिया के चाल चलन रीत देख के मन घबरा जाता। जेकरा सिर पर एगो बेटी होके वो आदमी भी एको पैसा ना होके ओकर हाल समझे वाला है दुनिया में कोई नहीं खेरा था। देखा समझ अबे हम तो ना ये समझम बाबूजी, लेकिन इतना जरूर समझी ना कि बेटी के खुशहाल रहे के खातिर बाबूजी के पैसा के ना, बाबूजी के आशीर्वाद के ज्यादा जरूरी होला। और राउर आशीर्वाद जब हमारा साथे बाटे तो हमारा कुछ के कमी नहीं थे। रौरा चिंता काहे करी ना बाबूजी। का दोनों बाप बेटी में सलाह होता हो तनी हमरों को बताओ ताकि हमारो पेट भर जाए। बात से पेट ना भरला चाचा। हम तोहरा के अभी खाना लेके आवत बानी। बाबूजी तो अभी खैला हनी। ना बेटी ना, हम अभी खाना खा के आवतनी। अब तो ये बुझाला कि कब तो ससुराल के समझुन के हाथे खाना खाए के मिली ताकि हमारा जीवन सार्थक हो जाए। तोहरा मालूम बा हरी ना रहे आज रामू सामू के रिजल्ट निकले वाला बा। हाँ हमारा सब मालूम बा। जात रहन जा तो पल छुए आई रहन जा। देखी कैसा रिजल्ट लावेलो सब। खुश रहो बबुआ। खुश रहो बबुआ। का रिजल्ट बा हो रामू? दोनों भाई फर्स्ट क्लास बानी जा चाचा। लेकिन भैया के नंबर हमारा से ज्यादा आइल बा चाचा। तो अब कहाँ पढ़ल चाहते हो जा? अब कौन कॉलेज में नाम लिखवाल चाहते हो जा? इन्हें तो खास करके क्यों अच्छा स्कूल बना, खास करके कि नौकरी के पढ़ाई पढ़े खातिर आरा पढ़ना ठीक रही। एकदम ठीक सोचले बाबा जा। हमरो विचार इहे रहे। तू फर्स्ट से कह दिलो हमारा यह विचार है। बाकी यहो पर विचार कैलो कि यारा पटना पढ़ाई में खर्च लगेला, उतना खर्च कहाँ से आई? तो ये हमें इतने खबर आए कि कौन बात जी। हम तो इतने सोचता नहीं कि रामू पटना चल जा और तू? हम बाबूजी के साथ रामू के खर्चा बर्चा जुटाई। लेकिन भैया तुहार हमारा से ज्यादा नंबर बा। अरे पगला, तोरा का पता बा? हमारा बगले में एगो तेज लड़का बैठ रहे और ओकरे में से देख के लिखले रही। इ नंबर कोनो पढ़ लिख के थोड़े आइल बा, इ तो चुरा के ले बानी। देख रामू, भावना के नाम जीवन ना कहल जाला। कोई भी फैसला सोच समझ के करल जाला। हम सब सोच ले बानी चाचा। हमनी के बहुत दिन से खेती बंद बा। अब हम सोचतानी कि खेती करी। बाबूजी भी हमनी के बहुत दिन सेवा कैलन। अब सोचतानी कि कुछ दिन आराम करस और इनकर सेवा हमनी के करी जा और इस सामू हमनी के पढ़स। लेकिन बेटा ये तो त्याग के रास्ता है। देखियो ये रास्ता में बड़ा काट मिलला, कहीं रुक चाहे थक के घायल मत हो जियो। बाबूजी तोहार और पापा का आशीर्वाद वही दिन तक में आई जौना दिन हम थाके लगा। बाबूजी तू काहे उदास बड़ा? बाबूजी तू कुछ बोलत नहीं था। आज हमारा आभास होता रहो कि पैसा में कितना बड़ा ताकत होला। लेकिन बाबूजी हम तो बस इतने जानिला
कि लोग ओकरे नाम जपेला जेकरा में धन और संपत्ति होला। ई काहे बाबूजी? ए बात के जवाब तो बाबूजी का दिए बेटा। ए बात के जवाब कोनो लोगन के पास नहीं थे। ठीक बा बेटा, तू जैसन चाहबो वैसने होई। तू कल पटना सामू के लेके चल जइहो, उहे नाम लिखवा दी हो और सब कुछ व्यवस्था करके रहियो। ठीक बा सामू, कल नहा धहा के खाना खा के 1 बजे से निकल जाइयो ताकि परसों के कोनो काम में रुकावट ना होके।